चल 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 चलिया के पाओ सबनी खाते निर्वार छडे लागा पा लोक जा सबनी खाते निर्वार विराग जे वगर में वही कर तू विचार ओ सुमरे वच कलकार श्री हंस सा पसावे मनुष्य जन्म अवतार मिलो के पुण्य पूर्व जे असांगे यो मनुष्य जो चोलो जो को हियर मौजूद पाने वेठो आ यो असांखे इन करे मिलियो आहे जो अॻे जन्म में पंहिंजा कर्म सुठा थियल हुया तंहिंजे करे पाण खे इहो जन्म मिलियो आहे न त ही जन्म न मिले वरी कंहिं ॿी जून में हलिया वञूं हा त पाण खे सत्संग कोन मिलिया इन करे प्यारी भगवान पाण खे मस्त मस्त इहा जून मिली आहे भगवान जी मनुष्य जी भगवान पाण जे लाइ हाणे जेकॾहिं इहा तव्हांजे हथ में पई आहे जंहिं मंझि कंहिंजी उमिरि त लाइ केतिरी वई हली आहे कंहिंजी लाइ केतिरी रहे पई ऐं इन जे विच में पाण खे कीर्तन करणी आहे जेकॾहिं तव्हांखे उहो करणी हुजे त करो तो ताजी मर्जी आहे इन करे कबीरदास फरमाइन था जीवन जो बनराज मद अभी चल रहा न कोई जो दिन जाए सत्संग में जीवन का फल सो जीवन जो बन राज मद जीवन